శ్రీ ఆదిన పుస్తకీ కేవల జ్ఞానకళ్యాణ సాహిత్య పురందర్ కిషి భోజన ఆడ ఆ లత చైత్యమరాష్ట్రయ వాస ఆలి కేవల జ్ఞానసువాస కలు మర नन्मय सुगमा सङ्गीतसमासा न सुगमा सङ्गीतसमासा तटत्रिवेणी प्रयागराजा तटवृक्ष आशया त्यागिराजा तटस्ततपसि योगिरराजा षटपट कर्मपतना मुनिविराजा झटपट कर्मपतना मुनिविजा किटदली दशभऋषिमुनि श्रीवृषभमुनि उपवासद्यानि ओ वितरागी वेदविज्ञानी देवादिदेवा केवलज्ञानी देवा, देवा देवादिदेवा केवलज्ञानी देवा सुदिना पाल्गुणा कृष्ण एकादशी आदीयति आदि अगमसि अनन्त अनन्तचतुष्टराशि ओम दिवघनी लोकोपदेसी ओम दिव्यघनी लोकोपदेसी तुमु मु संगम जला पाप नाशिनी देवी नेशमा तुकला अविनाशी देवी विद्या विकाशी श्री यशवनाता पुण्यप्रकाशी श्रीवृषभनाता पुण्यप्रकाशे ई दिनवृषभा कल्याणस्मरणे आदिकेवलज्ञानादिनाचरणे ओदिपाडु तेजपुण्यधारणे ओ दिनिदिने ज्ञान आकर्षणे